राम राम सारी भाणां नै, हाथ जोड़ के राम राम। निर्जला एकादशी की हार्दिक शुभकामना। सबनै बढ़िया रहो, भाण सब व्रत करो। अर या बड़ी बात है, निर्जला ग्यारस सब तै बढ़िया सै। 24 साल में 26 ग्यारस आवैं सै। अर भाई, सारी ग्यारसां में या ग्यारस बड्डी सै एकादशी। या एकादशी सब एकादशियां तै फल देण आली सै। 24 एकादशियां को एक निर्जला ग्यारस कर ले ना, तो वा 24 के बराबर एक सै। 1000 दान करे, उतने के दान के बराबर या एक सै। इस ग्यारस को करे को बहुत फल मिले सै। अर भाण मैं सुनाऊंगी तमने कथा। या करी थी भाण पांडुआं नै। या पांडु व्रत करया करदा एकादशी को, नकुल, सहदेव, अर्जुन, भीम, युधिष्ठिर, ये सारा व्रत करया करदा। तो भीम नै न्यू बोल्या, भाई, मैं इसको व्रत नहीं करूँ। न्यू बोल्या, भाई, व्रत तो करणू पड़ेगो, और सारा करया करदा, महीना में दो एकादशी करदी, के मैं तो भूखो मर ज्या, मैं तो एकादशी कोनी करूँ। तो फेर बोल्या, भाई, एकादशी तो करणी पड़ेगी। व्यास जी ऋषि धोरै गयो, बोले, हे व्यास ऋषि पितामह, मन्नै तो या ग्यारस नहीं करी जा मेरे तै, मेरे पेट में सै अग्नि, भूख की अग्नि, मैं वा नहीं खा भोजन, इतणै वा बुझै नहीं मेरी, मन्नै तो कोई या ग्यारस नहीं करी जा। फेर बोल्या, भाई, तन्नै नरक सुरग में तन्नै डर नहीं लागै के? नरक में जाण को, ना ग्यारस करै सै कोई, तो नरक में जा सै, तन्नै उसको डर नहीं लागै? तन्नै नरक आच्छो लागै, सुरग आच्छो लागै? बोले, मन्नै आच्छो तो सुरग लागै सै, फेर मेरे तै या ग्यारस करी नहीं जा, मन्नै तो कोई इसो उपाय बता दे भाई, मैं एक दिन व्रत कर ल्यूँ। मन्नै तो कोई इसो व्रत बता दे भाई, मैं एक दिन व्रत कर ल्यूँ, अर मेरे तो रोज रोज भूखो नहीं मर्यो जा। अर बिना भोजन तो एक टाइम कोनी डट्यो जा मेरे तै, महीना में दो बार मैं क्यूकर डटूँ? तो फेर बोले वो व्यास जी बोल्या, भाई, ठीक सै, तो तेरे तै नहीं डट्यो जा, तो तू न्यू ज्ञान करी, या निर्जला ग्यारस आवैगी जेठ महीने में, शुक्ल पक्ष की एकादशी आवैगी, तो या एकादशी कर ले, या 26 एकादशियां को फल तन्नै देगी, या तू कर ले। के भाई, ठीक सै, मैं या एक एकादशी कर ल्यूँगो, और मेरे तै नहीं करी जा। जद या एकादशी भीम नै करी थी, बोले, मन्नै भगवान नै बताई सै साक्षात। मुनि बोले, मन्नै भगवान नै बताई सै सेम, अर तू या एकादशी कर ले, इसको फल तन्नै मिलेगो। तो भीम नै भाई अपणो करड़ो दिल करके नै अर वा एक एकादशी करी थी। उस एकादशी तै भीम सुर्ग में गयो। सुर्ग में गए तो या ग्यारस भाई भीम एकादशी बोलैं सैं, इसनै अपरा एकादशी बोलैं सैं, इसनै या एकादशी बहुत बढ़िया सै। तो या एकादशी भाई निर्जला तो करी जा तो बहुत बढ़िया सै, अर भाई निर्जला नहीं करी जा तो भाई पाणी पी ल्यो, अर भाई फलिहार ले ल्यो, फेर भी लेकिन इस तै बचणो पड़ेगो, किसे की चुगली, किसे की निंदा, किसे की लालच, या तमनै छोड़नी पड़ेगी पर डे दिन तै। दसवीं तै एक खड़ रोटी खाणी पड़ेगी, ग्यारस नै कती नहीं खाणी पड़े। या ग्यारस पड़ेगी 32 घंटा की। या ग्यारस सब तै आकड़ सै। सब ग्यारसां तै बड्डी ग्यारस सै, सब ग्यारसां तै कष्ट की ग्यारस सै या। अर इब कै या बहुत लंबी ग्यारस सै। या रात के 2 बजे तै लागेगी, दूसरा दिन या 4 बजे कुछ मिनट पर खत्म होवेगी। तो या ग्यारस 6 जून नै करी जागी, 6 जून नै भी करी जागी अर या 7 जून नै भी करी जागी। जो भाई जुणसी कोई करू चाहवै, 7 जून आली तो सै ऋषि महात्मा की, भाई कोई विधवा औरत की, अर या दूसरी 6 जून की सै आम औरत की। तो या भीम नै करी थी, अर भीम नै इस एकादशी को फल मिल्यो थो, जिसो भीम नै फल मिल्यो, उसो सब नै मिलो। तो भाई बोलो एकादशी माता की जय। एक एकादशी मैं और बताऊँ सूं, बुढ़िया माई की कहाणी बताऊँ सूं एकादशी की। एक गाम में एक बुढ़िया अपणा बेटा पोता बहू के साथ रह्या करदी खुशी खुशी के साथ। तो बुढ़िया नै ध्या ली भाई एकादशी करण की, के मैं एकादशी करूँगी। मेरे तो मन में आगी। तो उसका बहू बेटा पोता न्यू कहण लाग्या, अक भाई तेरो इब बूढ़ो शरीर हो गयो, इब तू एकादशी मत करे। के भाई ना, मैं तो एकादशी करूँगी, मन्नै तो एकादशी जरूर करणी सै, टाल कोनी।" बुढ़िया माँ बोली, "मैं तो एकादशी करूँगी।" बोली, "भाई ठीक सै, तू एकादशी करेगी तो हम तो नाटां सां।" फिर बुढ़िया माँ कोनी मानी, एकादशी कर ली। कर ली तो भाई सारो दिन बीत्यो गयो, भूख प्यास बिना के डट्यो जा सै। बुढ़िया नै भाई प्यास लागी जोर की, तो बुढ़िया माई तो करण लागी, "भाई मैं मरगी, मरगी।" और अड़ोसी पड़ोसी आ गए, बोले, "के बात होगी, के बात होगी?" कहा, "न्यू न्यू हम एकादशी पे ही नाटां था, अर मानी कोनी हमारी माँ, अर ईब के करां?" बोले, "पाणी नहीं पीवै या, फल नहीं खा, या तो किमे नहीं करै।" बोले, "भाई न्यू ज्ञान करो, या बात तो ठीक सै, तन्नै करणो नहीं थो ताई, या एकादशी नहीं करणी थी तन्नै, या उम्र देखी जा सै।" कह, "भाई मैं तो एकादशी करूँगी।" तो बुढ़िया नै कर ली। कर ली तो बुढ़िया तो बळण जळण लागी भाई, गर्मी की मारी, प्यास की मारी। फिर उसकै पोतनी बोली, "भाई न्यू ज्ञान करो, मेरे छाती पर घड़ो टेक दो पाणी को, अर उसतै मेरे किमे ठंडक पहुँच जा।" तो भाई टेक दियो। टेक दियो तो को बार उसनै नींद न्यांद आगी। नींद आगी तो एकादशी माता तो ले थी उसकी परीक्षा। परीक्षा ले थी तो उसनै बखत तड़का उसी नींद आगी तो आधी रात पहली मुर्गो बण गी अर मुर्गो बोल गयो। मुर्गो बोल गयो तो बुढ़िया तो खड़ी होई। खड़ी होई तो उठ की देखे तो भाई वो तारो लिकड़्या करै तड़के आलो, वो तारो कोन थो। तारो कोन थो तो बुढ़िया नै सोची, तारो भी नहीं लिकड़ रह्यो, और यो बोल्यो तो बोल्यो के, मुर्गो क्यूकर बोल्यो? बुढ़िया माई तो भाई अपणी ओळी सोळी फेर हांडण लागी। हांडणा फिरणा तो उठणा तो फेर प्यास लाग आई। फेर प्यास लाग आई तो उसनै तो फेर मुश्किल हो गयो दिन काढणो। तो एकादशी माता नै सोची, तन्नै तो घणी पर बा कर ली, या सता ली, दिन में भी सता ली, रात नै भी सता ली, या तो पाणी कोनी पीवै। तो उसनै के ज्ञान कर्यो, छोटी छोरी का भेष में बण की अर शरबत को गिलास लेके बुढ़िया धोरै आई। न्यू बोली के, "ले दादी, पाणी पी ले, दिन लिकड़ आयो अर पाणी पी ले, एकादशी तेरी पूरी होगी, दिन लिकड़ आयो।" तो देखे उसनै, देखे तो छोटी सी छोरी खड़ी ली। खड़ी ली तो एक बार तो बुढ़िया को मन कर्यो पीवण नै, अर फेर बोली के, "भाई मैं तो कोनी पीऊँ, मन्नै तो एकादशी कर राखी सै, मेरै याद आगी, मैं तो यो कोनी पीऊँ।" न्यू बोली, "ना पी ले, दिन लिकड़ आयो।" कह, "ना भाई, कोनी पीऊँ।" तो बुढ़िया उठ ली। उठ की बुढ़िया और ओळी सोळी हांडण लागी आंगण में। आंगण में हांडी, इतणा देखे तो भाई थोड़ी घणी पीळक पाटगी। पीळक पाटगी तो बुढ़िया नै सोची, "भाई इब तो लिकड़ आएगो दिन।" इतणा भाई वो दिन लिकड़ आयो। दिन लिकड़ आयो तो बुढ़िया बखते नहा धो ली। नहा धो के भाई अपणी पूजा पाठ कर ली, अपणी कथा सुण ली, और भाई अपणो उसको एकादशी को भोग बणा लियो, अर बुढ़िया माई नै भोग लगा दियो, अर सब नै बुढ़िया को साथ दियो, अर बुढ़िया माई की एकादशी भाई पूरी होगी। तो या बुढ़िया माई की कहाणी सै भाई एकादशी की। बुढ़िया माई नै तो एकादशी करके रही, एकादशी बिचास की रहगी फेर, लेकिन उसनै एकादशी छोड़ी कोनी। तो भाई बुढ़िया माई का तो सब क्यांई का ठाठ हो गया, दनदनाट हो गयो घर में, सब क्यांई का ठाठ बाट, कोई चीज की कमी कोनी। अर बुढ़िया माई सुरग सुधार गी, गैल तै बेटा पोता बहू बेटा भाई अपणा खूब आराम तै ठाठ बाट तै इतणो धन दे दियो। उनकै तो भाई नावड़ै ए कोनी, एकादशी माता इतणी ठूठ गी। बुढ़िया की बहू बोली, "मैं भी एकादशी करूंगी, या एकादशी तो बहुत फलदायी सै, ये मेरी सासू मरगी तो इसनै भी मैं दूंगी।" तो उसकी सासू एकादशी करण लागी, बुढ़िया नै फल मिल्यो, इसो भाई फल सब नै मिलो। बोलो एकादशी माता की जय, बोलो राधे राधे विष्णु भगवान की जय। एक कथा भाई थमनै मैं और सुणाऊं सूं। या ये तो होगी भाई एकादशी की, अर विष्णु भगवान की जय बोले तो विष्णु भगवान बहुत खुश हो सै, एकादशी करे तो विष्णु भगवान बहुत फल दे सै। यो विष्णु भगवान खुश होणो हो सै इसमें, या विष्णु भगवान की एकादशी सै, इसमें लक्ष्मी की भी पूजा हो सै और इसमें विष्णु भगवान की भी पूजा हो सै। और इसमें इस श्याम बाबा की भाई जो भी करे, गणपति बप्पा तो सब तै पहली हो सै। तो एक और मैं कथा सुणाऊं सूं थमनै। एक था भाई, एक था रघुनंदन, रघुनंदन था भाई एक, उसको बहुत भक्ति मन थो, अर भक्ति करया करदो, अर अपणी जित भी कथा होया करदी उठै वो कथा सुण्या करदो, जाया करदो। जाया करदो तो उसनै वो आपकै एक दिन कथा होण लाग री, वो ग्यारस को बरती, अर फेर बोल्या, "भाई कथा सुणन जाऊंगो, मन्नै तो भाई अपणो यो जिमाणू सै, कान्हू जिमाणू सै, अर मैं क्यूकर सुणन जा?" तो भाई वो उसनै के ज्ञान कर्यो, आपकै बेटे नै कह गयो, न्यू बोल्या, बेटा, ठीक सै तू, मन्नै उसने सोची भाई कथा में तो वार हो ज्यागी, इतणा अपणा भोग बणा ल्यूं। अपणा भोग बणा लियो उसको लगाण को, अक भोग बणा के धर दियो, बेटो थो छोटो ए। उस बेटे नै न्यू सूप गयो, बेटा, तू ये ठाकर जियां कै भोग लगा दिए कान्हा कै, अर मैं जा सूं कथा सुणन खातर, मैं तावळो आऊंगो, इतणा तू भगवान कै भोग लगाइए। बोल्यो, ठीक सै, मैं भगवान कै भोग लगाऊंगो। रघुनंदन भाई चल्यो गयो सुणन नै कथा। कथा सुणन चल्यो गयो तो उसको बेटो थो भाई, वो बेटो अपणा उसके कान्हा के आगे वो भोग धर के न्यू बोल्या, खा ल्यो, खा ल्यो भाई। वो खा कोनी, कै भोग लगा ल्यो, मेरे बाबो कह के गए सै, अर थम भोग लगा ल्यो। वो तो कई बार में आवेगो अर भोग नहीं लगावेगो तो बता मन्नै आण के न्यू कहेगो, तन्नै भोग लगायो कोनी। तो वो रोण लाग गयो, जिद पकड़ ली, जिद पकड़ ली करड़ी। तो भगवान नै सोची, भाई, यो तो अणजाण सै अर इसनै पकड़ ली जिद। तो भगवान नै के कर्यो, भगवान नै सारा लड्डू खा लिया। सारा लड्डू खा लिया तो उसको बाप कथा में तै आयो, आयो तो बोल्यो के भाई, लगा दियो भोग। बोले, भगवान नै तो पापा सारा ही लड्डू खा लिया। बोले, भाई, या के बात है, सारा लड्डू भगवान नै क्यूकर खा लिया? उन सोची, भगवान तो भोग भोग लागै सै, लड्डू क्यां का खा सै? कै ना, उसनै तो सारा लड्डू खा लिया। तो भाई फेर कथा सुणन चल्यो गयो, फेर भोग बणा गयो, फेर खा लियो, बचा ए कोनी। उसनै सोच्यो, यो भगवान को नाम ले सै, क्यां को भगवान भोजन खा सै, अर यो तो यो आप्पे खा सै। एक दिन उसनै सोची, देखणी पड़ेगी, या तो यो झूठ बोलै सै, सच बोलै सै। तो भाई उसनै देख्यो, देख के ना ओट में बैठ्यो थो, बोल्यो, भगवान ले लगा ले भोग, मेरे पापो तो गयो कथा सुणन नै, अर भोग को टेम हो गयो। तो भगवान नै तो देख्यो तो सारा लड्डू खाण लाग रह्यो, कबाड़ के ओट में देख्यो, एक लड्डू बच्यो, बाकी इतणा में रघुनंदन लिकड़ के नै अर जाके भगवान के धोरै प्रगट हो गयो, पायां में पड़ गयो, हे भगवान, तेरी लीला तेरे धोरै सै, तू मन्नै आज ताईं, मन्नै इतनी तेरी भगती करी, आज तक मन्नै तू दर्शन नहीं दिया, अर तन्नै छोरा नै तन्नै दर्शन दे दिया, तन्नै साक साक लड्डू खा लिया। तो एक लड्डू हाथ में रह गयो थो उसके। तो इसलिए इसनै कान्हा नै लड्डू गोपाल बोलैं सैं। इसकै लड्डू हाथ में रहे थो, तो जद इसनै लड्डू गोपाल बोलैं सैं। तो भाई इसकै लड्डू को भोग लागै सै, अर भाई इसकै मक्खन मिश्री को भी लागै सै, अर भाई फल को भी लागै सै। क्यां चीज को भी कान्हा कै भोग लगाणो चाहिए। जद इसनै लड्डू गोपाल बोलैं सैं, इसकी पूजा बणै सै। लड्डू गोपाल के नाम तै यो पूज्यो जा सै। अर भाई बहुत सबनै पूजणो चाहिए, सबनै या करणी चाहिए। बोलो भाई राधे राधे। अर सबनै हार्दिक शुभकामना हो भाई। एकादशी की कथा जरूर सुणनी चाहिए, अर ये कथा जरूर सुणनी चाहिए। इन कथा की टाल नहीं करनी चाहिए भाई। ये तीनों कथा इस निर्जला एकादशी नै सुणै। इब आप ही सुणांगा लक्सी तक्सी की कहाणी। तो लक्सी तक्सी की कहाणी सुणियो भाई। लक्सी तक्सी की मन्नै इस वीडियो में घेर राखी सै। लक्सी तक्सी की कहाणी नहीं सुणोगा तो लक्सी तक्सी को उननै मिलेगो फल, अर आप ही सुणांगा वो आप ही नै फल मिलेगो, अर लक्सी को लक्सी नै मिलेगो, तक्सी को तक्सी नै मिलेगो। या कहाणी लक्सी तक्सी की मेरी वीडियो में सै, तम काढ के रतन कौर ब्लॉग, अर भाई मेरी वीडियो देख लियो अर सुण लियो। बोलो विष्णु भगवान की जय, बोलो ग्यारस माता की जय, बोलो धरती माता की जय। हे राधे राधे, हे कृष्ण, हरे विष्णु, हरे विष्णु, हे विष्णु भगवान, विष्णु भगवान, हर हर महादेव। राम राम, सबनै राम राम।